सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 2023 में सीबीएसई के परीक्षा एक्के बोर्ड लेतक। बिहार में भी आ सका है कोरोना के चौथा लहर। ई बात बिहार के मुख्यमंत्री भी कबूलन। जहांगीरपुरी में तनाव के बीच शांति तो है, बाकी फिर से तनाव उत्पन्न हो रहा है। 21 आदमी के गिरफ्तार कैल गेल है। आरपीएफ महिला शांति लेल चेन बनैले हत। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल में 27वां वेबिनार के आयोजन कैल गेल, जेकरा में चैता के रंग मगहियन के संग के आयोजन कैल गेल। एकर संचालन नागेंद्र नारायण जी कैलका। आसाम में आयल तूफान, 12,000 से बेसी घर हो गेल तबाह, 14 आदमी के है मौत की खबर। कश्मीर में अमेरिकी हथियार के उपयोग कर रहलन है आतंकी। वैशाली गोरौला बाजार में पीएनबी एटीएम में शॉर्ट सर्किट से आग लग गेल, जेकरा में 23 लाख रुपया जर के खाक हो गेला। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 54वां दिन है। उन्हें पोप कैलन है शांति के अपील। रूस ताबड़तोड़ हमला यूक्रेन पर कर रहा है। श्रीलंका में एक हफ्ता लेल कोलंबो स्टॉक एक्सचेंज के बंद कर देवल गेल। ब्रिटिश प्रधानमंत्री 21 अप्रैल के अहमदाबाद पहुंच सका था। पाकिस्तानी प्रधानमंत्री शाहबाज भारतीय प्रधानमंत्री मोदी भी लिखलन चिट्ठी आओ सार्थक रिश्ता लेल कैलन अपील। बोध गया में दूर होए भिक्षुक के बीच चीवर संकट। हटिया पटना एक्सप्रेस ट्रेन से 5.6 किलो गांजा के साथे एगो तस्कर के गिरफ्तार कैल गेल। टनकुपा के भेठौरा गांव में 200 से बेसी गेहूं के बोझा जर के खाक हो गया। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में सनराइजर हैदराबाद पंजाब के 7 विकेट से हरा दिलक। त दोसरका दने गुजरात टाइटंस चेन्नई सुपर किंग्स के 3 विकेट से हरौलक। कार्तिक टीम इंडिया में वापसी के फिर से दावा ठोकलन है। रोनाल्डो 60 गो हैट्रिक बनावे वाला दुनिया के अकेले फुटबॉल खिलाड़ी हत। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में बक्सर के सभ्य रिकॉर्ड टूट गए है। यहाँ के पारा 46.7 डिग्री रिकॉर्ड कैल गेल। गर्मी अभी बढ़त। गर्मी से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।